जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो में स्वागत है संगवारी हो। कैसे हा आप मन? बने बने है ना? आशा करथन संगवारी हो, आप मन भी स्वस्थ हो, मस्त हो, हम मन कुशल मंगल संगवारी हो। अउ संगवारी हो, हमर घर आज हफ्ता के लास्ट डेट है संगवारी हो, बाजार के दिन है आज, तो जाही संझा कन बाजार। तो अभी बनात हूँ मैं है आलू की सब्जी संगवारी हो, भुंजवा, काबर ये आयुष के लेगे बर टिफिन के काम हे संगवारी हो, रोटी अउ सब्जी बनाहूँ। तो संगवारी हो, चलथन, दीदी आगे हुई बाजार ले। तो संगवारी हो, बने रहू ब्लॉग म। संगवारी हो, ये दे, अब सब्जी ला निमारथन हमन ह। प्याज तक लागथा? कैसे मिलिस? मस्त रेट हे। अभी तो सस्ता होगे का, नया प्याज आगे 20 रुपया, 15 रुपया। तो संगवारी हो, ये दे, हमर कोती प्याज ह 15 रुपये, 20 रुपये का। छिलका निकल का दीदी? मत ना। मत ना नोनी, ये सब ला सके। नोनी? तो संगवारी हो, ये दे, अरुषि ह कैसे करे लगी, देखा, आलू मन ला फेंकाथे बेटी, ये आलू मन ला निमारथे, फेंका ही नहीं। मत कहिथो त। तो संगवारी हो, हमर मन के आलू ला ये दे लाहे, कतना, कै किलो दीदी आलू ह? 50 के 4 किलो। तो संगवारी हो, ये दे 50 के 4 किलो लाहे, तो ये 2 किलो मैं रखूँ, 2 किलो दीदी रखी। अउ लाहे ये दे फूलगोभी, काबर दोनों कोई बर लाहे संगवारी हो, ये दे बस तो क्या? 10 रुपया किलो, 2 किलो लाने हम। का होगे, तोला रोवा दिस का नोनी? ओखर चाचा हवय संगवारी हो, तेन रोवा दिस चंचल ला। ए हा मस्ती करत संगवारी हो, आलू मन ला फेंकाथे ओखर वजह से। ए दे। त ओखर चाचा ह ओला चिल्लावत हे, मत फेंक कहिके संगवारी हो। तो ये दे हमर दीदी लाहे मस्त दे दू ठो फूलगोभी, काबर एक दीदी रांधही, एक मैं रांधहूँ, अउ एक लाहे दे बंधा गोभी, एहू साथ म दू ठो लाहे संगवारी हो। ये दे दो दो ठो लाहे, अउ ये दे प्याज लाहे, अउ लाहे हरा मिर्ची ये दे। तो संगवारी हो, एला सब ला निमार के अउ अभी बनाबो संगवारी हो हमन हा बर्रे भाजी। अभी काबर बर्रे भाजी ला संगवारी हो, ओखर वजह से सुबह का बनाबो तो गल जाथे, ओखर वजह से हमन लाथन त तुरंत बनाथन संगवारी हो बर्रे भाजी के सब्जी। दीदी, तुहू बनाबे का बर्रे भाजी के सब्जी? तो संगवारी हो, दीदी भी बनाही बर्रे भाजी सब्जी, हम भी बनाहन। अरे संगवारी हो, एके मा भर के ला देथे दीदी हा, तो हमर देख टमाटर कैसे होथे, हाथ ले पूरा दे टूट फूट के नाश हो जाथे। तो संगवारी हो, देखा नहीं, वो देखात हूँ मैं तो संगवारी हो, एला निमारत नहीं हूँ। ये दे मोर भाई ह निमार निमार के अलगे अलगे रखत हे मस्त। अउ मैं तुम्हर से बात करत हूँ संगवारी हो, ये दे आप मन से शेयर करत हूँ हमर घर के सब्जी ला। हाँ, हाँ, मिर्चा का तिरिया, बेटी के तिरिया। तो जल्दी तिरिया। रांधे बर? तहीं रांधबे? हाँ, काकर बर रांधबे? तोर दादा? तोर दादा बर? मोर बर? तो संगवारी हो, देखा चंचल का कहथे, मोर बर खाना बनाहा कहथे। अउ एकर भैया हा होमवर्क करके संगवारी हो, मैं जाहूँ त देखाहूँ आप मन ला। तो संगवारी हो, ये दे टमाटर हे बिल्कुल, अउ मन पूरा पेचक गे, काफी से लगथे। ये दे, ये अभी डालबो त बनी काम के संगवारी हो, काबर सुबह कन के होते रखबो ना, वो ज्यादा खराब हो जाही। तो संगवारी हो, चलथन ये दे सकेल देथन। अब एला हमन लेके जाबो संगवारी हो, तो बने रहो ब्लॉग म। तो संगवारी हो, ये दे हमर मन के सब्जी होगे, हमन मन रख दे मैं हा कामा सुपा मा। तो संगवारी हो, चलथन घर हमन हा, फिर आबो संगवारी हो बर्रे भाजी लेगे ला। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग म। तो संगवारी हो, ये दे मैं आ गेंव घर म। चलथन किचन म संगवारी हो, किचन मोर तो अंधियार परे हे, मस्त लाइट नहीं है, परसी के लाइट रथे संगवारी हो। अउ ये दे, ये तरफ ही पैना भराए हे। तो संगवारी हो, अभी तो फिलहाल पैना भी नहीं आए होही, आगे संगवारी हो पैना दे भाप निकलत हे। तो संगवारी हो, एला चलथन पैना फोर देथन, फिर सब्जी के तैयारी करबो संगवारी हो। ये तरफ ही पानी संगवारी हो, ये दे बर्तन ला मांज के लाए हूँ, आयुष के टिफिन उफिन हवय संगवारी हो। तो ये दे बर्तन ला भी मैं तसला में रखे संगवारी हो, बर्तन ला जमाए नहीं हो। तो संगवारी हो, ये दे चलथन पैना फोरथन ये दे। एमा हवय कलछी। तो संगवारी हो, संगवारी हो, एदे चंचल हा का पकड़ के आथे, ओला मैं भुला गे रही। का पकड़े चंचल झोला में? हाँ? हाँ, संगवारी हो, एदे गोंदली पकड़े हे, गोंदली धर के आथे तेला। एक ठन मिर्चा छूट गइस का चंचल? ठन झोला में रहिस हे। चल, वो मत रख दे, ए दे। चल बेटी, सामान मन ला जमाथन। हाँ, जा बरे भाजी लाबे, हाँ। चल जल्दी ला, ओही झोला में भर के लाबे, जल्दी जल्दी बेटी। हाँ, टाइम होत हे, बनाबो सब्जी जल्दी। हाँ, जल्दी जा, लाबे टपले, हाँ। तो संगवारी हो, ये दे, अब टोकरी रखे हव, ये ह सामान मन ला जमा दे संगवारी हो, ये दे। अब एला अपन घर उलदत हन संगवारी हो, काबर कि ना दीदी रखे, दीदी लाथे ना, तो ही अपने पर उलद के ना सामान ला रखथे संगवारी हो। काबर ना भैया, तो आपके भैया जो बाजार नहीं जाए, वही हमेशा मतलब हफ्ता हफ्ता बाजार करथे संगवारी हो, जाथे तो पथरिया उथरिया लात रहिथे। तो ज़्यादातर के ये दे अभी अतनी सामान ला हे, अउ ये दे बचे पहिली की मिर्चा, पुराना मिर्चा, जेन ह दे सिकुड़ गे संगवारी हो। अउ ओला मैं बताए नहीं रही हूँ कि इधर मिर्चा मत लाबे इसे करके। तो संगवारी हो, ये दे, अउ मैं ह ला दे ही, आधा दे पके गे संगवारी हो, आधा दे बचे ही। अउ ये पहले के हफ्ता के आलू बचे ही तीन ठो। तो संगवारी हो, एमा आलू नहीं रखा, एमा रखथा टमाटर ला। तो चलथन संगवारी हो, भरबो। अउ अभी तो नहीं आहे चंचल ह, चंचल ह लग गए हे भाजी बर। तो संगवारी हो, आही तो भाजी ला हमन ह ओखर मतलब सब्जी बनाए के तैयारी करबो, सानबो निवारबो ला। तो संगवारी हो, अभी करथन हमन ह टमाटर के, ये दे संगवारी हो, ला सांट के रखे लगथे। अउ आपके भैया जो गरी संगवारी हो, वहाँ मतलब आने वाला हे, आगे काय बाइक बचत हे। तो संगवारी हो, ये दे आपके जो भैया हा, ये दे आगे आयुष गरी से अपन दादी इहाँ। तो संगवारी हो, ये दे चना निमेर ना, इहू अलग अलग निमेर। ये दे तरफ संगवारी हो, भाजी लेके दीदी आ गई। चंचल, चंचल नहीं लाए थी दीदी? तैं अपन भाजी निमारे दे, चंचल ह धर के आई। चंचल तो गई से झोला धर के, काबर नहीं लाए चंचल? ए, नीचे मत रख, वही फट्टी में रखना जी, मैं निमार, हाँ। रख देना। चल, मैं निमारथंव संगवारी हो। तो निमारे के बाद ही आप मन ला देखाहूँ संगवारी हो, तो बने रहो ब्लॉग म। तो संगवारी हो, ये दे सब सामान ला मैं जमा डरे। अब चलथन संगवारी हो, काबर पैना को ध्यान हे, तो मैं भात खा मतलब डबकी की डबकी संगवारी हो, ये दे। तो संगवारी हो, ये दे उठना थी, भात खा। अभी तो नहीं पके संगवारी हो, फिर तो अभी पकन दे संगवारी हो चावल ला। चलथन अब भाजी निमारबो। संगवारी हो, हमन ह भाजी दे निमारथन, ए दे लाके में चंचल ला पूरा फैला दे। अउ गोंदली तक ला पूरा कर दे संगवारी हो, एला बजमाई नहीं है। तो संगवारी हो, ए दे सब्जी ला निमार के पूरा इसे फेंटा दे। बड़े भाजी हा, अउ सुबह को जब वो का खा होही। तो संगवारी हो, अतने मा ब्लॉग ला एंड करना संगवारी हो, तो काबर टाइम हो गई। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।